अउ 108 ला फोन लगा देबे, कतेक चरर चरर करत रहिस ना, बने हो गिरिस त। रहन दे कहिके केहे हंव, तेनो नइ रहन दे किहिस, चल चल के नालिस। नइ घूमे हस कहते हैं का? नइ घूमे त का हो गे, रहितेंव त दू दिन। ओतेक दिन ले रहे। चल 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 करत हस। एक दुकान आगे, जा कुछ लेना त ले ले। दुकान आगे करत हस। नोनी बर ले खाऊ, खाऊ लूं कात रहिस। पहली मोर बर राजश्री लेके आ जा। हाँ, तोर बर आए, काय कि ना राजश्री लेके आऊं, होशियारी मारत हस तें हा। दिमाग ला खराब करके लानत हस ओतना दूर ले। झंझट मत कर, जा जल्दी लेके आ। तैं जा ना, मैं का जांव, तैं खाथस ना। जान चल लेते बड़ा मोला भेजत हस। जा उतार रिया ल घलक। हाँ। जा न राजश्री लेके आबे। हाँ, मैं तो राजश्री लेवइया दिखथंव नहीं। चाहे मत, मैं नइ जांव मैं। तियान नहीं। तियाती मत जा। मैं नइ ले ला। मैं नइ ले हंव, त जा न त मोला कार कहत हस। त राजश्री दे तो। राजश्री? हाँ। के रुपया दे? के रुपया के? दू ठा देना वो। कहीं ना गा। अउ का का पान बनाथस? जर्दा बनथे, मीठा बनथे, का लेबे बता? हाँ, जर्दा पान बना। कतरी डालन कि नहीं डालन? त बना त पहली, तहन मैं डलवात हंव सामान ला। बना लाथे? बना लाथे तबे दुकान खोल के बैठे हंव, बिना जबरन के खोल के बैठे। हाँ, चले त जल्दी बना। बना दे। अउ उहे डाले छे मा? हाँ, कतरी उतरी सब डाले हे। अब कैसे मोला धोखा दे के तो शादी कर रही? नहीं? भारी अच्छा दिखत तोर बाई हे। चुपचाप रे, चुपचाप, सुंदर ही थे। का सुंदर ही? धोखा करे त नहीं करना तुझका। अरे चुप। हाँ? का धोखा धोखा करत हस? काला धोखा दे? कुछ नहीं है, पान के पैसा नहीं देत रहे, नहीं दे। पान के पैसा नहीं दे। जब ले टूरी ए मेर आए हे, तब ले मैं देखत हंव का का होवत हे भाई। हाँ, मैं जान रहा तबे टूरी अउ तोर ना बिल्कुल चक्कर चलत हे, तबे तो ये जगह ना था। अरे कुछ नहीं का, पान के पैसा दे दे जा। काबर मैं तो हाँ? दे देना। गोठिया तो धोखा धोखा के टूरी गोठिया, मैं यहाँ तो कहीं नहीं, नहीं का। तैं घर बा चल, तब तो बता। कतका दिन धोखा धोखा किस किस से? नहीं किस से धोखा उखा वाला नहीं, नहीं कर, तबे तो मट आन के तान सुन दे। देखो, देखो, दुकान में राख खड़ी चल, चल, तब तब बता दे। चल नोनी, चल, चल। चल। चल रिया। सब काम ह पड़े हवय, अउ देख ले, दू दिन माहू बोलिस हे, वो भी ओकर पता नहीं हे। आवन दे ओला, तब बताथंव मैं। दू दिन के अवइया हे, एक हफ्ता होवत हे, कतका दिन होगे, कतका दिन होगे ना, दू दिन म आवत हन किहिस हवय। पाँव परत हंव। खुशी रह, ल देख ले। पाँव परत हंव। खुशी रह, खुशी रह। हाँ, इतना कतका दिन म आवत हन ते हो? कतना दिन म आवत का? एको कन तुमन चिंता हे घर के काम बुता के? दादा, चिंता का दे तो एक दिन जवई, एक दिन अवई, अउ एक के दिन बोले रहेंव, के दिन बोले रहेंव, बतावा तो तुमन ला। दू दिन। हाँ, त के दिन होगे आज? त एक दिन जवई लगिस, एक दिन अवई लगिस, अम्मा त। हाँ, अउ एक दिन कहाँ गए? एक दिन रुके हन। एक दिन रुके हो। तीन दिन बोले, तीन दिन म आवत हे, दू दिन बोल के। त तीन दिन करे त तीन दिन मने एक अब बुता कतका में, कतका मोर हाथ गोड़ पिरात हे, कतका मोर बुखार धरे, चक्कर लगत हे, डॉक्टर घर लेगे बर के कतका फोन लगाए तुमन ला? एक दू दिन बुता का करी, चक्कर गोड़ हाथ पिरात हे, तोर तबियत ह। कतका नाटक फोन लगाओ, नहीं लगाओ तो ला रे यार। हाँ, लगाए। त तहूँ बहू के बात म आ जात हस। दू दिन अउ रुकबो कहत रहिस, इही हे। इही दू दिन अउ रहे रह जाओ, सब सामान धर के तुमन ह। चल जा, काम करबे। काम करेगा, अभी से गाँव ला तो खाली काम, काम सुझे तो, तो एक दिन अपन मइके खिला के रहन दे। बिच्चे ना, हाँ, थक गे थोकर रे मेरा। बैठा मोला एकदम थकासी लाग गे। तो आते देख ले कैसे माथा ल धर के बैठा आते साथ तेन ला। अब घर के बूता ल कोन करही वो? बादर पानी दिखत पैरा खींच देना। अब वो त करना तो वो बिच्चे नाक बैठा एकदम पानी गिर जाही त। थकासी लागत ता। पानी गिर जाही त करबे त वो। पानी गिर जाही कतेक मार बादर आगे लेत बता। दिखत नहीं टिपको टिपको करत पानी हा। त करहा तो ए दे अभी बैठे थोकन तान करते हो दई। अब फिर जाही त काला खाही गाय मन हले बता। दिन ना एकदम काम काम करत हत तहां। ते बहुत आलसिन हवस, अलालिन बहू हस, तोर असन बहू कोनो ल मत देवय। त अतेक मया अलालिन तही नइ कर डरते। अतेक ए मेर आदत झां झां करत हस तेन ह। एकदमे नइ करन ना, तब तक एकर सांतेच नइ होय ह। कचर कचर आते साथ एकदम दिमाग खराब कर देला, निकच, ओला निकच। अउ तैं ह ए मेर का करत हस? पंखा ल बनात हंव, वो बिगड़ गे तेन ला। पंखा ल बनात हंव करत, चल, चल, ओती बर काम कर, गुस्सा मत, एला छोड़। नया पंखा नहीं ले सकस? एती तोर दाई कचर कचर करत हे ओ मेरन। एला नहीं करस, ओला नहीं करस कहिके। का कचर कचर करत रहिस हवय? का कचर, तोर दाई नहीं देखे, ओ मेर घुसरे रहिस त अत्ते सार सुनात हे। एला नहीं करस, ओला नहीं करस, अलालिन हस। त हवच ते अलालिन। का हवंव ले बता, मही करथंव त होथे घर में, समझ गे? का दू दिन गाँव गे हंव त मोर कनिहा पिरात हे, मोर ए होवत हे, ओ होवत हे, तबियत खराब हे कहिके नखरा मारत रहिस, हुसियारी मारत। नखरा नहीं मारत रहिस हे। चल ते पैरा ल तीरे लागबे, हुसियारी मारत हस। हाँ, मैं जात हंव। बोला बना ल बइठे हस। कांव कांव करत हे, एला नहीं करस, ओला नहीं करस कहिके, कतेक बादर आगे तइसे। कोन ह कांव कांव करत रहिस हे? कइसे नहीं पिरावत हे एकदम। एकदम हकरासी घलक लाग गे। तीरे तो खुद नहीं आथे, धो धो तोला। त तीराही तभे तीरा। खाए बर कहि दे चार घांव। चार घांव ले तहीं तीर के देख कतेक सेखी मारत हस तेन ह। ले तीर, कतेक तीरइया हस। तीरना त वो। तीरना त वो का नहीं तीरावत, ले, ले देख तीर। तीर ना ले, तीर धार, तीर ले धार। कतेक सेखी मारत हस। कइसे नहीं तीराही? आँखी नहीं दिखत मोला, गिरावत हस, तीरत हंव कहिके। तैं खुद लोलवी कस धर रे, चौ गिर गे पुक ले। लोलवी कस तहाँ ले कतेक मार तीरत हे ना ले तीर। कतका जोर से लागिस मोला। हुसियारी मार कतेक पैरा तीरइया हस ते। भाषण मत मार, चुपचाप रह, कचर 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 करत हवस सुबह से। कनिहा कतका पिरात हे। ले ना, अउ मोरे डाहन गिरत हस, कतेक पैरा तीरइया हस ते हा। सेखी मारत हस, तीर डरहूं, तीर डरहूं कहिके। एक तो मोला गिरा दे, तो खुद गिर गे। खुद खाए पिए नहीं हे ना, लरहा सन कर खुद खाए पिए नहीं हे, चल मरहा सन देखी, तीरा धीरे धीरे। तैं सेखी मत मार यार, खा कतका जोर से लागिस कनिहा तेन हा। ना। नहीं तीरात हे वो। कइसे नहीं तीराही? हाँ? मैं तीर तीर के देवत रहे हंव, तेन काय? ऊपर में चढ़ के ना गिराही, अतका जोर जोर से हमन ह तीरत हन, तीरावत नहीं हे। ले तीर, अतेक तीरइया ने। ले, तीर डरे छा। ओ, ते कनिहा लाग दिस वो। कनिहा टूट गे कहात ले, कतेक हमन बात करत हस, गोठियात हस कि करत रही, चरर चरर करत रही। बुलावा ना का गाड़ी 108, 102 का। देख तो, देख तो, अभी कतका कन गिरे, थोकन गिरे, तेमा कनिहा टूट गे कहात हे, देखत हस? नहीं सह सकत हंव वो, बुलावा ना, बुलावा वो। फोन कर दे, फोन कर दे। ओ काला 102 बुला कहिथे महतारी एक्सप्रेस ला। जेन ला बुलाना हे, 108 ला बुला कहिथे, एकदम फप्ती। जेन ला बुलाना हे, तेन ला बुलावा। कनिहा टूट गे कहात, हमन ओतका जोर से गिरेन त हमन मर जाके। चल धर, फोन लगाओ। धरो, धरो, वो मैं उठ नहीं सकत हंव, वो। उठा ना जी। अउ 108 ला फोन लगा देबे, कतेक चरर चरर करत रहिस ना, बन्ने होच गिरी। हाँ, तैं कहिबे छे। हाँ, अउ करही चरर चरर, अउ बने लागिस तो। तैं बने जा हॉस्पिटल में सुते रहिबे। बैठार, बैठार। जावा डॉक्टर ला बुला के लाना। डॉक्टर ला बुला के आते ना, कहाँ डॉक्टर कन लेगबो हॉस्पिटल हमन ह? गाँव डॉक्टर कन देखाबो, पैसा घलक बाँच जाही, जान रे। देखत हस, कइसे कहत तेन ला, पैसा बाँच जाही कहत हे, मोला मारना चाहत हे। गाँव डॉक्टर में देखवा के। आ, वो तो कतेक मार लग ले, बता, थोकन तो गिस ओखर जादा हमन गिरेन, कइसे जी? अउ मैं ह नहीं गिरेंव, मैं सियान आदमी हूँ, तुमन तो जवान हव। सियान आदमी हस, त कतेक मेर लागे ले बता। कइसे नहीं लागे, मोर कनिहा ह, एदे टूट गे, बैठ नहीं सकत हंव। तो उही तो चेक करवा, गाँव डॉक्टर कन का गाँव डॉक्टर काय जानथे वो? त कइसे नहीं जानही वो? डॉक्टर हे त। वो कोई कुछ नहीं जाने वो। बड़े हॉस्पिटल में लेगा त जानही। मतलब ते मोला मारना चाहत हे। मारना चाहत हे। ये कइसे पागल जइसे बात करथे कि तुम? सुन, मैं लेगहूँ मैं तोला वो बड़े हॉस्पिटल। हाँ, हाँ, नहीं लेगना कोई। कतेक मार लागे ते मार लेगबे, कतेक लेगइया ते हा। भाई, कनिहा जब लाग के काटता। त गाँव डॉक्टर कन देखा लूँ, तब लेगबे, समझ गेस? मारना चाहत, मोला मारना चाहत। मारना चाहत का, एकर उमर हो गे, कोन जानी 2 दिन जीथे, 3 दिन जीथे। ते मार हॉस्पिटल, हॉस्पिटल करत हे, गाँव डॉक्टर कन नहीं देखा सकत? नहीं देखा सकत, जा तोर दाई लेगो तू। देखत हस कइसे कहत तेन ला? हैं? 2 दिन मोला जिए कहत, मारना चाहत हो, मोला मारना चाहत हवय, दुए दिन जिए कहत मोला। ते मोला मइके अमरा का, एक मुहिल मार डरता है। आने नाना ते कहीं नाना, ओकर मैं सक्कल ला देख, हंसी नहीं लगत मोला। ते कुछु करत, लेकिन ओला हटा ओला, मइके अमरा का। ले, हाँ, मैं ओला समझाहूँ ला, ठीक से, मैं जात हूँ, ठीक? हाँ। कतेक हॉस्पिटल, हॉस्पिटल जहाँ कहात हे, जब छोटे डॉक्टर कन देखो, हाँ, कहाँ त नहीं मानत हे, हॉस्पिटल जाई तभे ओकर ठीक होई। 2 दिन के सगा, 3 दिन के सगा, तेक उमर ह हो गे हे बा। ओती हमन पैरा तीरत हन त मन नहीं आवत हे, अउ अपन जाके तीरत हे बा, कतेक सियान बने असन। अब तीरिस त थोकन का गिरिस त ओकर कनिहा टूट गे। कतेक मार टूटे हे तइसे कलहरत हे बा, ओती चरर चरर करत रिहिस त नहीं लागत रिहिस हे। हाँ? पैरा तीरे ल गे बन्नो हो जी, त ओकर कनिहा टूटिस न, बहुत चरर चरर करत रिहिस, मत बन्ने लागिस हे। त नहीं लेगंव, जाव पड़े रहा हॉस्पिटल। कतेक सेखी मार रिहिस हे। फेर तोला का, काबर आगे ए मेर तें हा? जा न तोर दाई तीरा। का करंव मैं? का करंव? का करंव करत हस? काय? काय करबे? तुही तो पूछत हंव, का करंव? त काय करबे? काय करंव करत हस, बताबे? अम्मा कहत रहिस हो, जा तोर मइके छोड़ दे, सीख कहत रहिस। बोल मोला? हाँ। मोला मइके छोड़े बर कहत रहिस हे? हाँ। त मतलब तैं छोड़े बर आएस, मोला पूछे बर आएस, छोड़हां कहिके? हाँ, उही ल बताना कहत हस, छोड़ के देख ला, तब तोला बतात हंव, होशियारी मारत हस तेन ह। तब तैं मोला पूछे बर आए हस। तो ओहा दिमाग खराब करके रखे, ते म तैं हा आवत हस। कुछ ला करना न धरना, सरी के बुता ल मैं हा करत हंव। का दू दिन बर गाँव गे हंव, त मैं रे पिरात, ओ पिरात कहिके सेखी मारत रहिस हे बस। मोर तबियत खराब हे, घर के बुता ल कोन करही कहिके कहत रहिस हे। अउ अब तैं घर छोड़हूं कहत हे, छोड़ के देख ला, मैं बइठे हंव, कोन होथे मोला छोड़ने वाला तेला। होशियारी मारत हस, कते पूछे ला आए तहूं ह। काबर मोला मइके छोड़हूं कहिके कहत हे, ले बता। अरे अम्मा उसने किहिस हे, जा ला मइके छोड़ दे। का? तोर अम्मा ओइसने कहत रहिस मोला, मइके छोड़ दे कहिके? अउ ना, अउ किहिस हवय। अउ आने न आनबे किहिस। हाँ, आने न आनबे तैं हा। मइके छोड़े के बाद। मोर रहत हे, होशियारी मारत हस। सुन मोर बात ला। वो तोर अम्मा हा ना, वो काय किथे, वो अनाथ आश्रम म जाही सीधा। तो अनाथ आश्रम में, तैं हा जा अनाथ आश्रम में। काबर नइ जाही? त मोला कइसे कहत हे, जा अपन मइके छोड़ दे कहिके? होशियारी मारत हस, माँ, मोला छोड़बे, वो काय करही? कुछ काम के धाम के तेला छोड़, ओहू ला अनाथ आश्रम म रही। नइ करत कुछु काम ला किथे तेन ला, तेकर सेती ता। हाँ, तोर आँखी त बटन हे, तोर कान सुनाथे त नइ सुनाय, कतका मोला सुनाथे तेन हा। मइके छोड़बे, छोड़ के देख ला अभी तैं, होशियारी मारत हस। चल, शादी करबो, मोर दाई ददा ज्यादा दिन नइ रुकंव कहत हे। धोखा दे ना प्यार करके मोला। का चुप ना, तोर दाई रहे, तोर बाई रहे। का होती गोठिया, ई मेर गोठिया में हा। तैं कइसे ओकर हाथ ल धरे फेर? अरे कुछु नइ का, उधारी मांगत हे अब। उधारी का, उधारी मांगत हे? उधारी नइ मांगत हंव, तैं मोर प्यार म धोखा दे रहे, चक्कर कन शादी करे हस। का तोर प्यार म धोखा दे? पूछ एला। अउ तभे तोर दुकान में जा जा रोज बइठथे हा। तभे मोर साथ रहिस हे, तभे तैं कहत हस ना मोला उहाँ छोड़हूं कहिके, तुमन माँ बेटा मिल के मोला उहाँ छोड़हूं कहिके कहत हस। मोला छोड़े के बाद ओला लाहां के सोचत रहिस हे, है ना? होशियारी मारत हस ना। करबो, ए मैं मउर उर सब लाए। अब देखबे तुंहर नाम म ना केस करहूं सीधा। ए मटमटही, मोला डौका बना ले। चल भाई, तो शादी करबे कि नइ करस? हाँ। नइ करस? नइ करंव। अब देख, त हमर कइसे केस बनात हंव तोला, पूरा 108 के केस बनाहूं। मैं राम प्यारी बस कना रइहूं। हाँ, तैं हा मोर संग रहिबे, हाँ। महूं तोला तलाक देथंव, समझ गेस ना? जा रही काखर संग रहिबे। अउ हाँ, तोर नाम म, तोर अम्मा के नाम म केस करहूं, समझ गेस? होशियारी मारत हस ना। का चिल्लात हव, का चिल्लात हव बेटा? अब वो जंजाल होगे। काय जंजाल होगे गा? वो दुकान वाला टूरी आ रहिस हे, केस कर दूं कहत हे। हाँ। हाँ। कइसे केस करही? वो त तैं हा राम प्यारी कन शादी नइ करवा दे हस मोर सो। हाँ। हाँ, त वो टूरी कन करहूं कहत रहेंव मैं, दुकान वाली कन। हाँ। त वो टूरी घर आ रहिस हे अभी। का कहत रहिस? मैं केस कर दूं कहत हे, तैं मोर कन शादी नइ करे। त ओला समझा ना बेटा, मोर शादी हो गे हे, अब तहूं अंते देख ले, तहूं शादी कर ले करके ओला बोल। ओ नइ समझही त काय करबो, जाबो अउ जेल के दार भात जेन हे तेन ला खाबो। कोन ह, हम नइ खान दार भात ला जेल के। टूरी के दुकान ला ना आगी लगा दहूं मैं। आगी लगाबे त लगा दे जा, फेर आगी लगाबे तभो जेल जाए लगही बेटा। जात हंव पहिली ओ राम प्यारी ल लान के समझाए लगही। हाँ, अब जेन करना हे अब तहीं कर, का करबे ते। ले त मैं जात हंव। हाँ, झगड़ा लड़ाई मत करबे ज्यादा। हाँ।